ई वैज्ञानिक ढंग के नयका मीठा आ वो चीनी जो होई डीठा। मीठो से मिठाई बन सकेला जबकि तहरा में लूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। ये मीठा के अब लागत भो आ वो खाता जे साधता जो। चीनी मीठा के कोई या गुना आ मीठा फायदा करता दूना। के कहता कि ये में खजूर ना होई। आई मीठा मीठ जरूर होई। मीठा के बाजार आसमान छुअता आ चीनी जब सस्ता बा तो मीठा पे काहे के मुँह आता। ये मीठा के बाज अलग अलग रंग आ खाए के भी बाज अलग अलग ढंग। महक सकेला ऊ है कि जकरा मंजूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। ई देहात के मीठा शहर में जाता आ जकरा ले पैसा बा उहे नु खाता। जनता सरकार से यह बरज आए मीठो के कार्ड बने चले सबको गरज। ऐसे ओकरे काम चल सकेला कि उ मजबूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। अनहरी बिलरिया के टेरलिंग के चोली आ चाकी की भाव में बिकाई न भेली। हिला हिला के चश्मा चढ़ा के मीठा पर मार बाटे महंगी बढ़ा के। ए बाबू गिरले के बाद में इनका सहूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। मारत कनखी डलडा रिफाइन के आई हो मीठा हो डबल डिजाइन के। हीरो हेरा गइल हर मिठाई की ड्रेस में। अब बहकल बीमारी आइल गांधी जी की देश में। ई कीनल बीमारी हो कहिया ले दूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। तो ई फैशन में बहकल फजूल फजहाता आ मूड़ी पे केस झबरल मोछिया ना पाता। बनल विधान विधि लेसले बा लंगई आ बबुआ चियर बहु के चियर तली भैली बबुई। ई उहे चिन्ही जे जी हजूर होई। आई मीठा मीठ जरूर होई। आ कहीं ए भैया जियरा हमार हर हार हवे। हम का जानी मझिला लइका मौगन के सरदार हवे। क्रीम पाउडर रोज लगावे अपने गोरे गाले पर आ लड़की जैसे कंगी मारे अपने लंबे बाले पर। छक्का जैसे ताली मारे मेहरी जस सिंगार हवे। हम का जानी महिला लइका मौगन के सरदार हवे। बेल बटन के नीचे सल्ट दबावे जूता बड़ा शानदार हवे। हम का जानी महिला लइका मौगन के सरदार हवे। अपने पीछे 10 लइकन के रोजो ई दौड़ावेला आ कहीं मकई कहीं ओ मकई ना जाने कौन खेत कोड़वावेला। गौवन के लइकन से एकरा बड़ा प्यार हवे। हम का जानी महिला लइका मौगन के सरदार हवे। घर से बबुआ पढ़े जाला धोरा धरे पूंजी में आ घस गरीन के घास गरावे रोजो जाके मूजी में। हर काम बढ़ के बाबू के रहिए में एकर बहार हवे। हम का जानी महिला लइका मौगन के सरदार हवे। इहो बाबू बनताटे हीरो नाही हिर्री। हम का जानी अपन पछिला के यार कइले बाटे फिरी। गौवन के लइकन से करा बड़ा प्यार हवे। हम का जानी महिला लइका मौगन के सरदार हवे। बाबू हमार कमाता घर द्वार छोड़ बम्बई में जाता आ गाड़ी में मारी भइल खूबे पिटाता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। बम्बई में जाके ऊ करे ले धंधा आ शहर के गोरी देखी हो गई अंधा। बबुनी के देख कर बाबू घबराता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। साझी खराबे ले रुपया कमाई आ जम के करे ले दारू पियाई। रोज रोज बाबू रंडी खनवे में जाता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। पिए ले दारू ई बने ले दादा आ गाड़ी के आगे से मारे ले धक्का। बबुआ के लाश बिना कफने के जाता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। भैले बुखार जर हो गईले एडेस आ माई बाप मेहरी के बन गईले हेड। सुई दवाई से कुछ ना बुझाता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। एडस के रोज रोज रंडीन के झाके झरोखा आ एडस के बीमारी से मर गईले दरोगा। पहले न चित करे बाद में बुझाता। आ बाप माई बुझता कि बाबू कमाता। बबुआ हाँ घर से सब्जी कीने चले बाजार आ बीच रास्ता में बदलल विचार।
ई बाणे आदत से लाचार आ बंटी बबनी किलने दुई चार जम के पियले और पियौले साथी यार पी पिया के भैले फक्कर आ जस दाढ़ी पे कूदे नक्कर गिरत डहत अइले अपने टोला आ ई तो बतिया रोजो होला तब पिया करे अपने मौगी से बोला रे बुजरी आज कीनब हाथी आ बड़े बड़े लोग बा हमरो साथी कौन बोले कहूँ कांधी आ कहू तेरा जोड़ा भैंसा नाथी जब चढ़े शराब के नशा नाच देखावे कबो फिल्मी कबो बिरहा गावे आ माई बाप के नाम हंसावे कबो गिरे कभी उठ के धावे आ बाई कोका चमोरी में गिर जावे जियते मुँह में कुत्ता मुतवावे कहे कभी रामचंद्र ई का करी है आ खेत बेच के भूखे मरी है छोड़ा ये भाई शराब के नशा न तो जिंदगी में होई बड़ बड़ दुर्दशा। हेलो जय हिंद जय भाई।